बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दोस्तों, तव्हां ॾिसी रहिया आहियो कंप्यूटर नॉलेज इन सिंधी। मां आहियां तव्हांजो होस्ट अताउल्ला। दोस्तों, पाण हिन अॼोके वीडियो में पाकिस्तान सिटीज़न पोर्टल जे बारे में पढ़ंदासीं त सिटीज़न पोर्टल जेको आहे उनजो छा मक़सदु आहे, उहो छो ठाहियो वियो आहे, इन जा कहिड़ा फ़ाइदा आहिनि। दोस्तों, जंहिं बि असांजे हिन चैनल खे सब्सक्राइब न कयो आहे उहो हिन चैनल खे सब्सक्राइब करे वठे त जीअं असांजा ठहंदड़ ॿिया वीडियो बि तव्हां ताईं पहुची सघनि। दोस्तों, हिन एप्लीकेशन ठाहिण जो असुलु मक़सदु इहो आहे त मुल्क में जेकी बि सरकारी ऑफिसर तव्हांजो मुल्क में रहंदड़ हर शख़्स जो जाइज़ कमु नथा कनि ऐं उन कमु करण जा पैसा घुरी रहिया आहिनि, त पोइ तव्हां पंहिंजी कंप्लेन, पंहिंजी दरख़्वास्त वज़ीर आज़म इमरान ख़ान ताईं पहुचायो। वज़ीर आज़म ताईं दरख़्वास्त पहुचाइण लाइ तव्हांखे इन एप्लीकेशन जी ज़रूरत पवंदी। तव्हां प्ले स्टोर ते वञी करे सिटीज़न पोर्टल नाले सां, पाकिस्तान सिटीज़न पोर्टल नाले सां एप्लीकेशन डाउनलोड कयो। दोस्तों, हीअ उहा एप्लीकेशन आहे पाक सिटीज़न्स पोर्टल PK। तव्हां इहा एप्लीकेशन डाउनलोड कंदव, डाउनलोड करण खां पोइ इंस्टॉल कंदव पंहिंजे मोबाइल में, पोइ तव्हांजी हीअ एप्लीकेशन तव्हां वटि शो थी ज़ाहिर थी वेंदी। उनखां पोइ तव्हां हिन एप्लीकेशन खे खोले करे तव्हां उन एप्लीकेशन ते पंहिंजो अकाउंट खोलींदव, जंहिंमें तव्हांखे पंहिंजो कार्ड नंबर ॾियणो पवंदो, पंहिंजो पासवर्ड, यूज़र नेम ऐं पासवर्ड, इनखां पोइ मोबाइल नंबर, NIC नंबर ॾियणो पवंदो। तंहिंखां पोइ तव्हांजो अकाउंट खुली वेंदो। दोस्तों, मुंहिंजो हीअ अकाउंट अॻे ठहियलु आहे हिन ते, तंहिं करे मां तव्हांखे हितां खां अॻिते सेखारियां थो त हिन ते कंप्लेन जेका हुआ सा कीअं दर्ज कजे। कंप्लेन दर्ज करण लाइ दोस्तों पाण खे हिन प्लस जे निशान ते इंटर करिणो पवंदो। सभ खां पहिरियों मां तव्हांखे ॿुधायां त हीअ जेको आहे टोटल कंप्लेन आहे, मतिलबु जेके तव्हां कंप्लेन कयूं हूंदियूं उहे कंप्लेन ते अची वञो टोटल कंप्लेंट्स। उनखां पोइ ओपन कंप्लेंट्स, जेके तव्हां कंप्लेंट्स कमु कंदियूं खुलियल हूंदियूं, मतिलबु अञा अंडर प्रोसेस हूंदियूं, उहे हिते अची वेंदियूं। उनखां पोइ जेके हिते क्लोज़ कंप्लेन हूंदियूं, मतिलबु जेके तव्हांजूं कंप्लेंट्स जेके ऑफिसरनि क्लोज़ करे छॾियूं हूंदियूं, उहे हिते हूंदियूं। उनखां पोइ हिते फीडबैक आहे, जेका तव्हांजी कंप्लेन जीअं क्लोज़ थींदी उनखां पोइ तव्हांजी हिते पेंडिंग फीडबैक में अची वेंदी। हिते क्लिक करे तव्हां ते फीडबैक पाण ॾेई सघो था। हिन वक़्तु मां वटि काई बि पेंडिंग न आहे, न त मां तव्हांखे फीडबैक ॾेखारियां हा। दोस्तों, उनखां पोइ पाण हिते प्लस जे निशान ते क्लिक करे हिते एडिट न्यू कंप्लेन ते क्लिक कंदासीं त असां वटि हिते हिकिड़ो कंप्लेन्स जे लाइ इदारा खुली वेंदा, जेके जेके इदारा हिन सिटीज़न पोर्टल ते एड थियल हूंदा। जी दोस्तों, तव्हां ॾिसो त हीअ मुख़्तलिफ़ इदारा खुलिया आहिनि। एग्रीकल्चर आहे, बैंकिंग आहे, कम्यूनिकेशन आहे, मौसलात ऐं करप्शन आहे, बदनवानी ख़ैरात का नाजायज़ इस्तेमालु, तरक़ियाती मनसूबा आहिनि, एमरजेंसी आहे, तालीम आहे, एजुकेशन, एनर्जी एंड पावर, एनवायरमेंट, एक्साइज एंड टैक्सेशन, FBR आहे, तव्हांजी हेल्थ आहे, इमिग्रेशन और पासपोर्ट आहिनि, इंसानी हक़ूक़ आहिनि, सरमायाकारी आहे, कामयाबु नौजवान आहे, मालिया एराज़ी आहे, लैंड रेवेन्यू, ज़मीनुनि जे बारे में जेके तव्हांजी कोई कंप्लेन आहे, लॉ एंड ऑर्डर, अमन अमान जे हवाले सां तव्हांजो कोई कंप्लेन आहे। दोस्तों, हीअ मुख़्तलिफ़ इदारा आहिनि। नादरा आहे। ठीकु आहे दोस्तों, पाण कंहिं बि हिकिड़े इदारे खे हिते खोलियूं था, पाण चलो FBR खे था खोलियूं। दोस्तों, FBR खे पाण खोलियोसीं त हिन मुख़्तलिफ़ कंप्लेंट्स जा अॻिते वरी ॿिया सभु ऑर्डर्स आहिनि। दोस्तों, मिसाल तौर ते तव्हांखे जेकॾहिं इनकम जे हवाले सां कोई कंप्लेन आहे त तव्हां इनकम टैक्स जे हवाले सां कंप्लेन खोलींदव। उनखां पोइ मज़मून, हिन खां पोइ दोस्तों तव्हां पुछंदो तव्हां छा पंहिंजी लोकेशन्स जेका आहे उहा खोलणु चाहियो था, ताकी सिटीज़न पोर्टल खे ख़बर पइजी वञे त तव्हां किथां खां कंप्लेन दर्ज कराए रहिया आहियो। हिनखे ओके कंदव त तव्हांजी लोकेशन खुली वेंदी। हिन खां पोइ दोस्तों मज़मून, सभ खां पहिरियां असां सब्जेक्ट लिखंदा आहियूं जीअं एप्लीकेशन में, त असांजी जेका कंप्लेन आहे हिन हवाले सां आहे, तव्हां हिते पंहिंजो मज़मून लिखो। दोस्तों, तव्हां एप्लीकेशन जेका आहे तव्हां कहिड़ी बि ॿोली में लिखी सघो था। ईअं न आहे त तव्हांखे जेकॾहिं इंग्लिश नथी अचे त तव्हां एप्लीकेशन नथा लिखी सघो, तव्हां पंहिंजी सिंधी ॿोलीअ में बि एप्लीकेशन लिखी सघो था। मां जेके बि एप्लीकेशन दर्ज कयूं आहिनि सभई सिंधी ॿोली में लिखियलु आहिनि। हिन ॿोली सां मतिलबु कोई बि हिन जो वास्तो न आहे। तव्हां कंहिं बि ॿोली में पंहिंजी एप्लीकेशन दर्ज करे सघो था, त पंहिंजी दरख़्वास्त दर्ज करे सघो था।
उन खां पोइ लेवल जेका हुआ पंहिंजी हिते उहा काई बि लेवल लिखंदव, लेवल 2 मतिलबु ॿी लेवल जेका हूंदी उहा हिते कंदव। कैटेगरी ज़मिरो कहिड़ो आहे उहो तव्हां सिलेक्ट कंदव, जेको बि तव्हांजो हिते ज़मिरो अचे थो, ज़मिरो कैटेगरी जेका बि अचे थी दोस्तो उहा सिलेक्ट कंदव। उन खां पोइ इंटर छो थो कंप्लेन्स डिटेल, हिते तव्हां पंहिंजी कंप्लेन जी सॼी डिटेल ॾींदव। उन खां पोइ शिकायत की जॻह, तव्हां किथां खां शिकायत कयो पिया, तव्हांजी जेका शिकायत कयो था तव्हां उहा मतिलबु कहिड़ी ऑफिस सां रिलेटेड आहे उहा तव्हां हिते ऑफिस लिखंदव। जंहिं ऑफिस सां रिलेटेड तव्हांजी शिकायत हूंदी। प्रोविंस तव्हां उहो पंहिंजो प्रोविंस सिलेक्ट कंदव, जंहिं सूबे में तव्हांजी कंप्लेन आहे, जेका ऑफिस जंहिं सूबे में कमु करे पियो, डिस्ट्रिक्ट कहिड़ी आहे, उन खां पोइ उनजो तहसील कहिड़ो आहे, मतिलबु उनजो तालुको कहिड़ो आहे। उन खां पोइ तव्हां वटि उनजा जेके बि सबूत हुजनि त उहे तव्हां सबूत हिते अटैच करे सघो था। उहो तव्हां वटि इमेज हुजे, तस्वीर हुजे, वीडियो हुजे या ऑडियो हुजे या कोई फाइल आहे त उहो 5 MB ताईं, ठीकु आहे। इमेज जेको आहे सो तस्वीर 3 MB ताईं, वीडियो जेको आहे 20 MB ताईं, ऑडियो जेको आहे 2 MB ताईं तव्हां हिनखे अटैच करे सघो था। उन खां पोइ जेके तव्हां पंहिंजी शिनाख़त लिकाइणु चाहियो था त हिन बटन ते क्लिक कंदव। पर जेकॾहिं तव्हां पंहिंजी शिनाख़त लिकाइणु नथा चाहियो त हिन बटन ते क्लिक करण जी ज़रूरत न आहे दोस्तो। उन खां पोइ तव्हां सबमिट ते क्लिक कंदव, लास्ट में जेको आहे सबमिट जो ऑप्शन, त पोइ तव्हांजी कंप्लेन जेका आहे दर्ज थी वेंदी। दोस्तो तव्हां सिटीज़न पोर्टल ते कंप्लेन दर्ज करणु उमेद थी करे सिखिया हूंदव ऐं हिनखे इस्तेमालु कयो ऐं हिन मां फ़ाइदो हासिलु कयो। जेकॾहिं कोई बि तव्हांजो सरकारी ऑफिसर तव्हांजो कमु नथो करे, तव्हां हिन ते उन ख़िलाफ़ु कंप्लेन दर्ज कयो ऐं इनशा तव्हांजो कमु जल्द खां जल्द थी